चाचा असी मीडिया वारा आहियूं असांखे ॿुधायो तव्हांजो मसइलो कहिड़ो आहे तव्हां बोर्ड जा मुतासिर आहियो तव्हां असांखे अहवाल ॾियो पुटड़ा तोखे छा ॿुधायां असीं असल ॿुॾी विया आहियूं असांजा माल मता ॿुॾी विया आहिनि असांजा माण्हू ॿुॾी विया आहिनि असीं बोर्ड मुतासिर लॻा पिया आहियूं असां वटि न खाइण लाइ पतो आहे न कुझु पीअण लाइ चाचा ॾियो ख़बर तव्हांखे भला ज़मींदार या तव्हांखे MNA MPA तरफ़ां को फंड मिलियो आहे इमदाद तव्हांखे मिली आहे या कोन मिली आहे वॾेरे तरफ़ां पुटड़ा तोखे छा ॿुधाए कंहिं असांखे का बि मदद कान कई आहे चाचा पोइ तव्हां ई रियूं कंदा आहियो त असां वटि पीअण लाइ पाणी कोन्हे ऐं हाणे वरी पिया चओ त असांखे ॿोॾ खां बचायो हा पुटड़ा असां पाणी घुरियो हो पीअण लाइ असांजे माल मते लाइ असां ईअं कोन चाहियो पे त असांजी मौत थिए असांजा ॿार बच्चा असांजो माल मतो बनी ॿारा पाणी में लुढ़ी वञनि हुकूमत सां तव्हांजो कहिड़ो मुतालबो आहे तव्हां छा था चाहियो पुटड़ा असीं हुकूमत खां चाहियूं था त असांखे इमदाद ॾिनी वञे ऐं पाणी जेको आहे सो निकाल करायो वञे जीअं असीं पंहिंजो गुज़र सफ़र सवले नमूने करे सघूं तमामु बोड मुतासिर लॻा पिया आहियूं इहो न सिर्फ़ु मुंहिंजो पर पूरी सिंध जो इहो हाल आहे महिरबानी करे पूरी सिंध जे बोड मुतासिरनि खे रिलीफ ॾिनो वञे जीअं बोड मुतासिर पंहिंजा बच्चा पाण संभाले सघनि हू ॾिस वॾेरो वञे पियो ॿेड़ी में चढ़ियो असां ॾे निहारे कोन थो पोइ वोट वठण महिल असां वटि भॻा बीठा आहिनि महीनो 15 ॾींहं अॻुवाट पहुचो बाबा तव्हांजो चाचो गुज़ारे वियो हो असीं पहुता आहियूं मामो गुज़ारे वियो असीं पहुता आहियूं हाणे असांखे निहारनि कोन था असल में कमु अहिड़े टाइम ते अचिबो आहे MNA MPA खे कहिड़ो मैसेज ॾींदा पुटड़ा मुंहिंजो इहो मैसेज आहे त तव्हां न रुगो ॿियनि कमनि में पर बोड मुतासिर या ॾुखियनि वक़्तनि में माण्हुनि खे कमु अचो जीअं अवाम अव्हांजे भले लाइ सोचो ऐं अव्हां अवाम जे भले लाइ सोचो हिक ॿिए जे कमु अचणु इंसानियत आहे असीं अव्हांखे इन लाइ वोट ॾींदा आहियूं त असांजा ॾुख असांजा दर्द असांजूं तकलीफ़ूं असांजा मसइला अव्हां हल करियो जीअं अव्हां ई असांजा मसइला हल न कंदा त पोइ असीं केॾांहुं वेंदासीं छा तव्हां हाणे ज़मींदार खे वोट ॾींदा ना पुटड़ा ना असीं हाणे ज़मींदार खे वॾेरे खे ॿिए कंहिंखे वोट कोन ॾींदासीं जेको असांजे ॾुखे वक़्त में कमु कोन थो अचे असीं हुनखे छाजे लाइ वोट फौरी तौर ते इमदाद जारी कई वञे इमदाद ॾिनी वञे महिरबानी करे सिंध खे बचायो महिरबानी करे सिंध खे बचायो